जय श्री राम। आज भैया का बर्थडे है तो सबसे पहले भैया के बर्थडे विश कर लिया। हैप्पी बर्थडे पवन सिंह जी, आप हमेशा स्वस्थ रही, मस्त रही, भोजपुरी के झंडा हमेशा ऊंचा रखी, ये भगवान से हमनी के कामना बाटे। अगर आप हमारा चैनल के नहीं सब्सक्राइब के लिए तो प्लीज हमारा चैनल के सब्सक्राइब करके बड़का बिहारी के सपोर्ट करी जा। अगर ये वीडियो का फेसबुक पेज पे देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले जा। आप लोग जो है गाना के इंतजार करत रही जा। 5 के नाचे भैया का बर्थडे स्पेशल सॉन्ग जो आवते ही दूगो बहुत बड़ा रिकॉर्ड बना दिले बा। जी हाँ, ये गाना पर 1 घंटा में 4.5 लाख व्यूज और 1,32,000 लाइक, ये बहुत बड़ा बात बा। और भोजपुरी में पहला बार ऐसा भइल बा कि कोनो गाना पर 1 घंटा में इतना ज्यादा व्यूज और इतना ज्यादा लाइक मिलल होके। पिछला साल भी भैया के गाना आई रहे। आज ये 5 के चल जी है नाच के जो ना गाना के आप लोग बहुत ज्यादा पसंद कर रहे और गाना ब्लॉक बूस्टर साबित भई रहे। और ये गाना 2023 के शुरू में ही आई बा और 2023 के सबसे बड़ा गाना होखे वाला बा 5 के नाचे आई है। ये गाना के इतना ज्यादा दर्शक पसंद करत रहन कि 1 घंटा में एकरा पर रियल व्यूज 1 मिलियन प्लस बाटे। आप सब जानते हैं कि पवन सिंह के गाना जब आवेला तो व्यूज अपडेट होके में टाइम लगला, इतना ज्यादा व्यूज आवे लगला कि यूट्यूब अपडेट ना कर पावेला। ये गाना बहुत जल्द ट्रेंडिंग में जावे वाला बा। और जब हम वीडियो बनाते हैं तो गाना के अइला 2 से 2.5 घंटा भइल बा और 7.5 लाख व्यूज ये गाना पर मिल चुकल बा और बहुत जल्द ट्रेंडिंग में जाई। बाकी बता दी आप लोग से कि जौन पवन सिंह के विरोध करे खतीरा पैदा भइल बा लोग, उ चाहे पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्रीज के फर्श से अर्श पे लेके चल जाइए तब उ सब पवन सिंह के विरोध करिए सा। तो ओकनी के बात के ज्यादा हवा नहीं खे देवे के, ओकनी के बात के सुनही के नहीं के, वैसन लोग के इग्नोर करे के बाद। अब बात करिए अब गाना के। गाना बहुत ही जबरदस्त बा। आप सब जानत नहीं कि पवन सिंह के फैन भोजपुरी दर्शक हमेशा उम्मीद लगा के रखलन पवन सिंह से कि बहुत ही अच्छा होकर बा। लेकिन जोन गाना आइल बा ई फैंस और दर्शक के उम्मीद से कोई गुना अच्छा बाटे। जी हाँ, ये गाना के लिरिक्स अच्छा बा, एक वीडियो की क्वालिटी अच्छा बा, इनमें बहुत अच्छा से डांस दिखावल गया बा और बैकग्राउंड बहुत ही जबरदस्त रखल गया बा। गाना के आप लोग के पसंद आयल हुई, आप लोग नहीं जा सुन ले तो जाके वेब म्यूजिक पर ये गाना के सुनी जा। 5 के नाचे यह बहुत जबरदस्त गाना बाटे, बहुत ही बड़ा चीज आप लोग मिस करते हैं अगर आप ये गाना के नहीं देख ले। बाकी आप गाना के देख ले तो हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइए और हमारा वीडियो के बारे में भी जरूर बताइए कि आप लोग के वीडियो कैसा लगा बा। आप लोग हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो प्लीज हमारा चैनल के सब्सक्राइब करके हमरा के सपोर्ट करी जा। अगर आप वीडियो के फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले जा।